मेरा किए, लाखां में ते एक तेरा जाट, जाट। राम राम जी सारयां ने, स्वागत है आपका एक और नए व्लॉग में। और उम्मीद है कि सारे सही होगे। आज है सोमवार, सोमवार का दिन है और मित्तू चला गया है ड्यूटी पे। आप भी नू सोचोगे कि भाई दिखाती कोन्या मित्तू ने, और है नू है, नू है, नू है, सोचते होगे कई कि आप भूली जा हैं। तो के कहा करें, जब मित्तू हो तो फिर एक आधा काम धंधा न्यून न्यून का लिकड़्या है, भाई उड़े जाना है, नू करना है, खेत में जाना है। और मेरे भी व्लॉगिंग याद कोनी रहंदी, जब मैं ठाली पड़ी होऊं नी, मेरे जब नू याद आवे कि भाई व्लॉगिंग कर लूँ मैं। मित्तू भी कहा करे या बात, भाई तू, मैं हूँ जब ना बनाती तू व्लॉग, कल्ली कल्ली बोली जावे। तो फिर मखा अगली बार आऊँगी, आप आओगे शुक्रवार ने, जब स्टार्ट करूँगी। भाई मेरा पटेवा आ गया, देख लो आप। तो ईब हो रहा है 12:30 का टाइम, 12:30 का टाइम हो रहा है और सोमवार है। सोमवार ने उठ के मन्ने बहुत काम हो जा है, बहुत काम हो जा है। एकदम उठूँ, फिर सब्जी चीरूँ, बनाऊँ मित्तू खातर, मित्तू की रोटी पैक करूँ, उसके कपड़े पैक करूँ और फिर जाके मैं 7:30, 8 बजे तो मैं झाड़ू काढ़्या करूँ, क्योंकि भाई फिर एक बार तो वो भेजना पड़े है ड्यूटी पे। रिमोट लेके आओ। तो वो भेज के फिर मैं काम धंधा लाग्या करूँ। और फिर एतवार ने भी थोड़ा काम हो जाए मन्ने, क्योंकि देखो प्रेस करनी, फिर देख शनिवार ने, देखो आप नू सोचते हो कि दिखाती कोनी, शुक्रवार ना आवे वो, शाम ना आया करे 4 बजे सी, 3-4 बजे सी, 3-4 बजे सी आवे। तो फिर के कहा करे, फिर उस दिन तो इतना काम कोनी होंदा ले, फिर हम वीडियो वाडियो लाग जा बनान, ठीक है, शुक्रवार ने। फिर शनिवार ने मैं उसके कपड़े धोऊँ, मशीन लगाऊँ, फिर कपड़े धोऊँ, फिर बारिश वगैरह आ जा और फिर तारने सुखाने, तारने सुखाने नू लाग्या रहे है। और फिर एतवार ने फिर मन्ने उसके कपड़े के प्रेस करनी है, प्रेस करनी, फिर रोटी सब्जी भी हो जाए शाम ने, तो फिर मैं भी चल सी जाया करूँ। तो इस मारे व्लॉग थोड़ा सा स्किप हो जाए है। फिर सोमवार ने फिर हो जावे रोटी राटी पैक करनी और फिर मैं बरती हो जाऊँ, सोमवार का मंदिर में जाना और गोबर गेर के आऊँ, क्योंकि मेरे पापा, हमारी थोड़ी सी बाइक ख़राब हो रही है, तो सराय पे गेर के आना पड़े ना, तो मेरा पापा खेत में लेके जाया करे रेहड़ी में घाल के। तो इब दो तसले गोबर के भरे, फिर उनके गोबर गेर के आऊँ, तो फिर मैं भी चल सी जाऊँ। तो इब मैं फ़िलहाल ठाली बैठी थी, फिर मैंने सोचा कि मैं आप तै बात कर लूँ। और मेरी मम्मी जा रही है, मैंने क्लास दिखाई थी, वे मैडम आ रही है क्लास लगान, उड़ै जा रही है। मन्ने भी जाना है, अटेंडेंस लवा के आनी है उड़ै, अटेंडेंस लवा के आऊँगी। मैं जाया करूँ 1:30 बजे सी, अटेंडेंस लवा कर अपने उल्टी आ जाऊँ। दिन में मैं सोना स्किप कर रही हूँ। क्या देख रही है सावी? कौन सा लगाना है बता। देखो, मैंने बैक पे लगा दिया फ़ोन में देख के। तो मैंने सोची कि मैं आप तै बात कर लेती हूँ तब तक। और बस मैंने बता दिया भाई, मैंने आज नू नू करया, पिछले 2-3 दिना में नू नू करूँ, नू नू करूँ, नू नू करूँ। और मैंने नी सच में प्रोडक्ट मंगवाए हैं, उस पर डर्मा का मंगवाया फेस सीरम, क्योंकि मेरे मुंह पे देखो, ये देखो निशान हो रहे हैं, हो रहे हैं नी, ये निशान गायब करने खातर मैंने मंगवाया डर्मा का फेस सीरम। और ओजोन की मंगाई है मैंने फेस वॉश, स्क्रब और फेस पैक, ये तीन चीज़ मंगवाई है मैंने। पहली बार यूज़ करूँगी यो कंपनी के, देखते हैं क्या रिजल्ट आता है क्या नहीं आएगा। बढ़िया तो बताऊँगी। मैंने घणा तै पूछी, घणा तै ठीक है कि ठीक होवेगी, ठीक होवेगी, और नीचे रिव्यू देखे फिर मंगवाने वाला कि ठीक करया, ठीक है कि ठीक है कि। तो जी आगे कुछ होगा तो मैं आपको बता दूंगी, फ़िलहाल के लिए इतना ही। इब टाइम सुबेरे का हो रहा है और मंगलवार का दिन है, आज है मंगलवार। और देखो मेरा मच्छर लड़ रहा है, जमा न्यारे दिखे है मच्छर। और गर्मी उल्ट वापिस तो होने लगी, इब घणे दिन हो गए घाम काढ़े है, तो गर्मी होगी दोबारा। मेरी माँ जा रही है खेत में, मेरे पापा भी जा रहा है खेत में। मेरी माँ तो ऊँ देखण दाखण जा रही है भाई, बाजरा आ गया, मतलब आ तो रहा है भाई, कितना क्यूकर के काम करांगे नू। मेरे पापा जुकर ज्वार जूर लेण जा रहा है, और मीतू जो कि आपने बेरा है ड्यूटी पे है, शुक्रवार ना आएंगे, सोमवार ने काल गए थे मैं और साहब यहाँ बस। और सावी तै मन्नै खुआ दी है रोटी, वा देखे थोड़ी सी देर फोन, क्योंकि इन्वर्टर बोल रहा था। आज मैंने सुबेरे पानी की मोटर चला दी, तो इस मारे वो बोलण लग गया एकदम। म्हारी बड़ी मोटर है, बेरा नी क्यूकर के बोलण लग गया। तो फिर इन्वर्टर भी चला दिया था। फिर मखा वाईफाई भी बंद हो जाएगी, सारे काम रुक जाएंगे मेरे इन्वर्टर पर बोलण का। तो इस मारे मन्नै इस तै थोड़ी सी देर फोन दे दिया। ऊं तै गुड़िया गुड़िया खेल लेगी थोड़ी सी बार में, आपे दे देगी फोन। न्यू कोनी करै कोई देवै कोनी रोर, आपे दे देगी थोड़ी सी देर में फोन। मेरी माँ रोटी बना गई थी, न्यू बोली एक बार मैं खेत में हांड के आऊँ हूँ। तो मैं कहा ठीक है, हांड आ, मर्जी है आपकी माता जी। बहुत सारी लुगाई न्यू पूछे हैं, भाई इतना अपना वजन कम क्यूकर करण लाग रही है तू? भाई मन्नै रात की रोटी कम कर राखी है, तीन चार खाया करती, दो कर राखी है, और एक्सरसाइज करूँ और सुबेरे पानी पीऊँ नींबू का, तो इस तै काफ़ी फ़र्क पड़ रहा है मेरा, 2-2 इंच का सारा। तो यही कर रखा है, यही है मेरा पतला होने का राज। एकली का तो जी कोनी लगता घर, अजीब सा लागे है। जब मेरी माँ ना होंदी ना, न्यू लागे है कोई कोनी घर में। भाई सासू बिना तो ऊँ कह दे हैं कि भाई सासू न्यू है, सासू न्यू है। सबकी एक सी भी ना होती है, सारी बहू एक सी भी ना होंदी, सारी सासू एक सी भी ना होंदी है ना। लेकिन मोस्टली सासू इब तो इसी होण लागी जो भाई बहुआं की गेल बना कर राखे हैं, और बहू भी इसी होण लागी जो पढ़ी लिखी बहू हो है भाई, अपनी सासू गेल अपनी बना कर राखे हैं। पहला होया करता न्यू है नी, अक भाई न्यारी हो जांदी, न्यू हो जांदा, किमें किमें कह देंदी। मैं तो न्यू सोचा करूँ भाई, अपने सासरे की बात कुछ भी चीज़ हो, अपने सारी पीहर में नहीं बतानी चाहिए। और सारी पीहर की बात मेरी माँ ने कही थी, सासरे नहीं बतानी चाहिए। मेरी माँ ने कही थी या बात अक बेटी ना तो उड़ै की उड़ै बतावे, ना उड़ै की उड़ै बतावे। तो मैं तो न्यू सोचा करूँ भाई। फिर एक बात तो है, पर अगर नी आपां न्यू कहण लाग जावां नी भाई या सासू है, अगर दिल तै न्यू करण लाग जावां भाई या तो सासू है या तो माँ कोनी, तो भाई सासू भी भेदभाव करेगी, फिर तो वा कद लग बेटी सोचेगी। अगर आपां न्यू सोचां भाई ना या माँ है, सारी चीज आगे तै आगे न्यू करां भाई, ले माँ न्यू कर ले, ले माँ न्यू कर ले, तो भाई वा भी कितनी ए कठोर हो, आप पिघल जाया करे। कोई सासू इसी ना होती। अगर कोई अपनी बेटी देवे है नी आप तै, तो आज कलयुग का जमाना में एक माँ भी अपना बेटा देवे है एक बहू तै, क्योंकि अब बहू के बेरा किसे लिकड़े, कड़े, किसे वो करे। भाई आजकल तो बोलण भी ना देती, अपने माँ बाप तै भी ना बोलता छोरा है, और ना बाहण तै बोलता, इसी इसी हो रही है, है नी? तो एक माँ भी तो अपना बेटा देवे है अपनी बहू तै, अगर एक माँ एक छोरी देवे है तो अगले तै, तो दोनों बड़ तो होया करे भाई। मेरी माँ ने तो न्यू ए कही थी, अब वो ए तेरा घर है, उड़े वो करिए। अर भाई मन्नै या बात जमा दिल तै, दिल तै, दिल तै मैं सारी बाहणां नै कहूँ, मन्नै तो या पूरी बात अप्लाई कर रखी है अपने ऊपर। अर भगवान की दया तै अप्लाई ही रही रहूँ। जब तै मेरा ब्याह होया भाई, या ए तेरी माँ है, अर यो ए तेरा, या नणंद तेरी दोस्त है, अर पापा तेरा पिता है, मतलब पापा है। तो मन्नै तो या ए बात सोची है माँ, मतलब इब भी लोग न्यू कह दे हैं, 5 साल हो गए मेरे ब्याह नै, अक्टूबर में 5 साल हो जाएंगे। लोग पूछण भी लागे मेरी सासू तै, अक भाई थारी लड़ाई क्यां तै ना होती, 5 साल हो गए, सबकी लड़ाई होवे, कोई बहू होए, कोई परिवार में बहू आ रही है, चाहे पड़ोस में बहू आ रही है, चाहे गाल में आ रही है, तो सबकी लड़ाई हो रही है। लड़ाई हो जाए, थारी लड़ाई होवा कोनी होंदी, थारी लड़ाई क्यां तै ना मचदी। अर वो भी ऐन रोहतक तले की आ रही, भाई न्यू ए कह दे हैं, जब मित्तू का ब्याह ना होया था ना, तो भाई पर न्यू भी कह दे हैं, आस पड़ोस की भी सोच ले हैं, परिवार की भी, ऐन रोहतक तले की है, इब देखांगे इनके तो लड़ाई माचेगी। अर इब वे सारे मुंह धोए के धोए रह गए। भाई सारी रोहतक तले की भी एक सी ना होती, सारी आड़े की भी एक सी ना होती, आड़े की पूरी झंडे काढ़ है। हिसार जिले की भी न्यू जरूरी कोनी भाई, अक हिसार जिले की सारी वो तो शरीफ भी होवे हैं, तो सारा सारा ढाल का माल होवे है। या बात है, नहीं तो न्यू ए सोचा करते कि भाई इनका लड़ाई ना मचदी, पूछे भी हैं। और लोगों का नी या दिक्कत भी है, जमा कसूती लोग नी अपने दुख तै दुखी कोनी, औरां के सुख तै दुखी हैं, कोई इनका सुख क्यूकर है, इनके लड़ाई क्यां तै कोनी मचदी। भाई म्हारे बीच में अंडरस्टैंडिंग है यार, रियल बात है भाई, म्हारे बीच में अंडरस्टैंडिंग है। अगर किमें बात मेरी सासू ने मेरी बुरी लागे, तो हम आपस में प्यार तै पूछ लिया करां, माँ या बात न्यू है, मेरी किमें लागे तो मेरी माँ मेरे तै पूछ लिया करे। तो हम सारे गिले शिकवे प्यार तै वो करया करां, ना कि न्यू लोगां ने तमाशे दिखा के। भाई छोटी मोटी, छोटी मोटी तो हर एक परिवार में होवे भाई, मैं न्यू नी कहंदी होंदी कोनी, लेकिन उसने सुलझाण का भी तरीका होया करे, न्यू कोनी होंदा वै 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 लोग न्यू कर दे। अपनी इज्जत होवे भाई, वो भी पहले ही दादस, भाई मेरी दादस भी थी इसी, मेरी मम्मी किमे गलती कर दिया करती नी, तो किसे होकर मतलब जिसका बैठा करती मेरी दादी, उड़ा जाके मेरी माँ की चुगली करण लाग जाया करती, भाई नू है, नू है, नू है, मन्ने तो धमका दी, नू कर दी, नू कर दी। लेकिन मेरी माँ ने भी या नू करया था, भाई म्हारी बुढ़िया ने म्हारी गैल किमे करया हो, लेकिन हम अपनी बहू के गैल इसा कुछ ना करा। तो सब तै पहला मेरी माँ ने या बात कही थी, भाई बेटी अपनी बात कदे बाहर ना बताइए, तेरा सासू तेरा सुसरा सगे हैं, ननद सगी है और बाकी सारे तेरे दुश्मन हैं, पराए हैं सारे, ये तेरे अपने हैं। तो भाई मैंने या बात अप्लाई करी थी, भाई ये हैं मेरे अपने और कोई कुछ नहीं। मैं मेरे घर की बात कदे नहीं बताया करती, एटलीस्ट मैं अपनी माँ तै भी नहीं बताया करती। म्हारे घर मेरी मम्मी का फ़ोन आवे नी, हाँ मम्मी ठीक ठाक, मैं फालतू बोल्या कोनी करती नू अपनी माँ का आगे भी, भाई नू हो रहा है, ये मौसम फना हो गया, नू हो गया, झगड़ा हो गया, फ़ायदा हो गया, नुकसान है। मेरी माँ ये पूछा भी कोनी करती, बस राजी खुशी की पूछ के बेटी ठीक सै, नू है, नू, ये पूछ के मेरी माँ भी धर दिया कर। मेरी माँ भी हो रहा कि माँ की तरह पूरा इंटरफेयर कोनी करया करती मेरे घर में। अक भाई मन्ने बता के हो रहा, मैं डिसीजन लूँगी, मैं बताऊँगी तन्ने उस तै नू कहना, तन्ने उस तै नू कहना है। मेरी माँ भी कोनी डिसीजन लिया करती, मेरी माँ भी इंटरफेयर कोनी करया करती मेरे घर में। और लोगां के या दिक्कत भाई, ये सासू बहू कट्ठी पानी ल्यावे हैं, कट्ठी नू करे हैं। एक बार एक बात बताऊँगी मैं आपने, मेरी माँ पूजा का बटेऊ ने फेटण जा रही थी और मेरे थोड़ी सी दिक्कत हो रही थी, तो मैंने घर का तो सारा काम कर दिया था, भैंस मूस बांध दी थी, मैं गोबर गाबर का जो रेडी में घाल दिया था, सारा कर दिया था, रोटी सब्जी। हम जो पानी लेकर आवा नी पीण का, तो मेरे को ल्याण ना, मतलब मैं जा ना पाई, मेरे दिक्कत सी थी थोड़ी सी। तो फिर मेरी मम्मी आई, 6, 6:30 बजे सी आई जींद तै। मेरी मम्मी बोली, मैं मम्मी तै, मखा माँ, पानी तो कोनी ल्याई, मखा और तो मैंने सारा कर दिया। मेरी माँ बोली, कोई बात ना बेटे, मैं ले आऊँगी जाके भाज के। मेरी माँ चाह भी नहीं, भाज के पहले पानी लाई भाई, किते और घणी बार हो जा। तो लुगाई बैठी उड़े, दो आंटियाँ, दो चार आंटियाँ बैठी रहे हर एक उसमें। तो उनने देखी मेरी माँ, आंदी देखी थी जींद तै, अक भाई या तो इब्बे आई है। और आंदे पानी लेण जाण लागी। अगले दिन मेरी माँ तै नू कहे, आए, इसी के बाजड़ पड़गी थी, बहू घरा थी, तू पानी ल्याई, चाह भी ना पी। मेरी माँ ने बोली, तेरे के दिक्कत होगी फिर मैं ले आई तो? मैं ल्याऊँ चाहे म्हारी बहू ल्याओ, तम क्यों इतना टेंशन ठा करो म्हारी? तो देख दुनिया किसी है भाई, सारी वो कर ले, है नी? घणी चालू दुनिया है, इसमें बहुत संभाल के रहना पड़े है। और रही सिखाण की बात, कोई किसी ने ना सिखाता, ना कोई सासुआ ने सिखाता, ना कोई बहुआ ने सिखाता, वो अपने ऊपर डिपेंड हो। मन्ने 5 साल हो गए, मन्ने आज तक कोई नहीं सिखा सकता भाई, सच में मन्ने आज तक कोई नहीं सिखा सकता। मैं ही सिखा दूँगी अगलियां ने। इसी हूँ मैं अपने परिवार के मामला में बहुत सख्त हूँ भाई। ना मैं सासू के बारे में सुन सकती, मैं ना मेरी ननद के बारे में, अपने परिवार के बारे में कुछ नहीं सुन सकती, ना मैं कहा करती, ना मैं सुन सकती, ना मैं किसी और की भी कोनी कहा करती फलाना नू तकड़ा, ना मैं किसी का जाया करती। मैं अपने घर रहा करूँ, ना मैं किसी का बैठका में बैठा करती, ना मैं किसी का पंचायत में बैठा करती, शामिल होया करती। मैं मेरी सासू दो बेस्ट फ्रेंड है, अपना काम करे अपना घरा, अपना काम करे अपना घरा। हम नहीं जाया करती कदी किसी के, मैं अपने घर तक ही सीमित हूँ। और मन्ने मेरा काम है जो मैं काम कर आऊँ, और फिर अपना वापस अपने घरा, बस यो है मेरा। तो भाई कोई किसी ने कोनी सिखाया करदा, और मैं तो सबने सिखा दूँ। मतलब उस तरिया नहीं, कोई मेरे ते फालतू बोक नहीं मेरे परिवार के बारे में, मैं उसने डेढ़ देसी उड़े सुना दिया करूँ। ये लुगाई की आदत हो, ए तेरी सासू ने तो नू, क्यों भाई? मेरी सासू मेरी गैल तो बुरी कोनी, मन्ने बरत रखी मेरी सासू। बहुत कोशिश करी थी, 1-2 साल होया था मेरे ब्याह ने, लेकिन उन्हें बेरा पाट गया, थारी आड़े दाल कोनी गले। तो ये वे मेरे ते दूर ही दूर रहे हैं, सिखाने वाली लुगाई है ना, दूर ही दूर रहे हैं, मेरे नेड़े कोनी आया करदी आखिरकार। और एक बात और, इतने लोग जले हैं मेरे ते, इतने लोग, लुगाई लोग नहीं, लोगां के के बेरा मन्ने, लुगाई इतनी जले है मेरे ते, जिन्हें मैं जानदी भी नहीं, नहीं जानदी भी नहीं, वे भी जले हैं मेरे ते। बताओ भाई, कितनी फेमस हूँ मैं। जिन्हें मैंने आज तक कोई शकल ते भी नहीं देख रखी, नू भी नहीं बेरा कौन है कौन नहीं, वे भी जले हैं। जलन दे, जलन की संख्या ज़्यादा ही होनी चाहिए। ज़्यादा लंबा व्लॉग हो जाएगा, अड़े बैठी बैठी खाए। बस मैंने वही बना दिया था भाई, बैठी बैठी ने मेरे दिल में ख्याल आ रहे थे कि भाई कोई भी बहू हो बुरी नहीं होती, कोई सासू बुरी नहीं होती, सब यहाँ का है, यहाँ का। अगर यहाँ हम उसकी अच्छी बात पकड़ कर बैठांगे तो आपन अच्छी लागेगी, अगर आप उसकी नेगेटिव बात पकड़ कर बैठांगे तो आपन भूंडी लागेगी। तो सारा खेल आड़े का है, अपने मन में प्यार रखो, प्रेम रखो, तो दुश्मन भी अपना लागेगा। भाई मैं मेरे बच्चा ने भी ये संस्कार दिया करूँ, सावी ने भी, सावी मखा बेटी, मैं मेरी सावी में भी या बात बता के सोचा करूँ भाई। एक तो मेरी लड़की इतनी, भाई सब ने अपने बालक अच्छे लागे हैं, मैं न्यू नी कहती, भूंडे हुए सबके, लेकिन मेरी लड़की में मन्ने नू लाग्या करे भाई, थोड़ी सी मतलब एक तो आप कह के बात करया करे सब ते, क्योंकि हम भी आप कह के बात करा, प्यार ते बात करा, हिंदी में बात करया करे सब ते। नू कोनी भाई डले से मार दिए, अर नू है। तो एक तो आपके बात करया कर, एक मैं कदे ना किसे, मतलब किसे को म्हारे गेला कहा सुनी भी हो रही हो ना, मैं नहीं हटाया करदी कदे किसे का भाई, और उनका जाणा फैमिली में हो चाहे भाई आपस में, तो मैं कदे नहीं हटाया करदी भाई उनका ना जाणा, उनका नू ना करणा। क्यों भाई, अगर बच्चा में आपां ये बात बाड़ांगे ना, तो बच्चा कल नै अपणे गैल भी आ ए बात करेगा, है नी? तो बच्चा में नेगेटिव चीज़ बाड़ना, पॉजिटिव चीज़ बाड़ना अपणे हाथ में। एक तो मैं बाळक तै नू कहूँ, ना बेटा, उसकै ना जाइए, फिर बाळक नू सोचेगा, अच्छा, बार, मतलब बच्चे के दिमाग में बैर विरोध आवै है मन में करणा। माँ बाप सिखाया करै, बच्चा के मन में घृणा पैदा होवै एक दूसरे के प्रति। मैं नहीं चाहती कि भाई मेरी बेटी के मन में ये चीज़ आवै। इस मारे मैं मेरी लाडो राणी नै किसे कै नहीं जाण तै रोक्या करदी, सबकै जाया करै, सबकै खेल के आया करै, सबकी राम राम करवाया करूँ मैं। वो बच्चा भाई छोटी है, 2.5 साल की है, जी में आवै तो कर दे, ना तो टाळ। वो कह दिया कर, बेटा माम माम करो, कर दे जब राजी हो रही हो। तो बस घणा लंबा टॉपिक हो गया। अरे बैठी बैठी कांई बण गया 11 मिनट का व्लॉग तो। तो बस मैं नू ए सोचूं भाई, पॉजिटिविटी फैलाओ अपणे आसपास ही, पॉजिटिव इंसान रखो, नेगेटिव वाइब वाले इंसान रखो ए ना, उस तै कान्ना ही काट लो, जो ऊंची टूची बात करै नी, उन तै कान्ना ही काट लो, बोलना ही नी। अपणा तो यो ए मसला है, आपां तो ऐर गैर जो फालतू के लोग हैं, फालतू की बात करें, मैं तो उन तै मुँह ही कोनी लाग्या करती। अपणा घरां रहूँ, मेरा बोलचाल है सब गेली गाळ में, नू कोनी किसी गेल है लड़ाई है, मेरी बोलचाल सब गेली है, लेकिन एक लिमिट तक है। मैं किसी कै जा जा पंचायत में शामिल कोनी होया करती। और बस आज का यो ही व्लॉग है, अगले व्लॉग में मिलते हैं, बाय बाय। अपना ध्यान रखो, अपने परिवार का ध्यान रखो, और अगले व्लॉग में एक मेन चीज़ बताऊंगी, जो मेन चीज़ वो सुनियो। इब होता ना, मैं व्लॉग देख के अच्छी भी लागूंगी, भूंडी भी लागूंगी। इब अच्छी बहू के बारे में बता दी यार, भूंडी बहू बेरा कौन सी है, अच्छी बहू बेरा कौन सी होवै है। जाके उनके धोरै बैठ के नू कहवै, आए बेबे, मेरी सासू तो इसी है, मेरी ननद तो इसी है, वा इसी है, वा इसी है, मेरा सुसरा तो इसा है। जब तो मैं उन्हें लागूंगी अच्छी, बिचारी बनूंगी, उनके धोरै जाकर नू कहूंगी कि हाँ, मेरी सासू तो, नू कहूंगी, "ए बेबे," वे फिर नू कहूंगी, "ए बेबे," कि मैं ना उनके धोरै जाकर रोऊंगी, मैं तो उन्हें लागूंगी अच्छी। इब मैं मेरा परिवार के खिलाफ या अपने ननद के खिलाफ कुछ सुन ना सकती हूँ, तो उल्टा जवाब दे दूँ, तो उन्हें लागूंगी मैं भूंडी। उनके धोरै जाकर मैं चुगली ना करती। तो यो है संसार, संसार किसी नै कोनी जीण दिया करता। चार आदमी कोनी, चार आदमी के सोचेंगे, चार आदमी का आज तक किसी नै कोनी बेरा पाट्या। कोई चार आदमी कोनी, ठीक है। उन चार आदमियां के बारे में सोचो ही नहीं, कोई कोनी, टंजू पंजू हैं ये लोग जो फालतू की बात करया करें। अब मेरे तै कोई किमें कह देगा तो मैं तो उसने पटाक दे सुना दिया करूँ, चाहे कोई हो। मेरे परिवार की इज्जत करूँ मैं खूब, और जाओ भाड़ में, मन्ने किसी की और की कोई चिंता नहीं। लोग कह दे के काम कर, मेरी मर्जी से कुछ करूँ मैं, मेरा परिवार मन्ने कुछ नहीं कहता, और जाओ भाड़ में, कोई कुछ नहीं भाई। मैं कई बार नू कह दे, "आए तेरी माँ ने बेरा," नू करे भाई, जो अगर मैं शूटिंग वगैरह में जाऊँ हूँ, कई नू कह दे, "तेरी मम्मी खुश है?" भाई, मेरी मम्मी का खुश है ना खुश है, मन्ने के करणा? मेरी जो बहू वाली मम्मी है, मन्ने उसका के करणा है? चाहे खुश हो चाहे ना खुश हो, मेरा यो परिवार खुश है ना, मेरी जो जिसमें मेरी खुशी है, वे करे है ना ये, तो मन्ने मेरी उस माँ तै भी किमें नू कोनी है कि भाई वा खुश हो चाहे ना हो, भाई उसकी सलाह ले। क्यों भाई, उसकी सलाह मैं कुंवारी थी जब लिया करती, इब मैं ब्याह दी थी आदि अपने सासू ससुरा की सलाह लेऊंगी, मैं अपने आदमी की सलाह लेऊंगी, जो करिए कहेंगे ना मैं करूँगी। तो ज़्यादा लंबा हो गया, ज़्यादा ज्ञान किसी ने सुनने की आदत कोनी होंदी, तो आज मैंने उन्हें दे दिया फ्लो फ्लो में। Bye bye.